हेलो गोल तानी माई का हाल चल बा? ठीक है ना बानी हम तोनी का तो खाली हमरा के कहत रहो सो कि जैबी तो अपने घर नियन सब कही होई यहाँ ये खाली खानो के नहीं किसे पूछत आ ये भूख लागल बाटे खाली झूठिया के तोनी के कह के हमार शादी करा देलू सो अबे तो आवत त नहीं सकनो तू तो झूठिया के नाम रख के कहली ए कन्या रखो तनी का करत हो? कुछ ना दीदी बैठे रही कन्ही के सड़िया अथु कर लका था पे बैठे के बैठे ठीक नो चेंज कर ली। हाँ हाँ साड़ी साड़ी आइल ना तारे के हाँ आइल बा बिया होती है नहीं हाँ नया साड़ी कोरे साड़ी बनू काथा पे दूसरा साड़ी पहन के बैठल जाला। हाँ बाटे अच्छा चला ठीक है बाटे तो उहे कन्ही के अथु कर ल आ खइबू कुछो ना भूख नहीं खिलागा नहीं लागल ना रोल धोलक भूख खाए के मन ना करला कन्या सही हम आइरन 3 दिन है डके ना खइले नहीं खाना घोटाला ना दीदी खाना निक नहीं खिलागा ना कतन क्यों ना निकल लागी ज्यादा ठीक बा ना ठीक है आवत नहीं तिला तू साड़िया निकाल नहा के पहिर फट से का ठीक बा आइल बानी खाना पूछे या भूख लागल बा आइल खाली पूछत ही नहीं कि ले आई तनी खा ले अपने तो ठूस ले लो हिया सा हमरा का तनी जा अब बड़ी हम ला जाल हनी अब जान जाने है हमरा के बोलिए जे तुम अजन के एको बाकी नहीं छड़ा खाइब ना कि देखत न क्यों जाने के हमरा के बोलत न जा एको बार पूछत नहीं कि जा खाली कनिया खइबू कइले बानी जा हम खाई जा देखल करिए जा पर आयरन ये काथा करवावे काथा ना काथंगा पे हम बैठती या भूख लागल बा या काथा हमके सोहाता कन्या ई का हो काथा न हो जगह बैठल बाटे ए पागल हुड़ू का हो का अरे काथा सुने के बाटे तू खा तड़ू हवा हो या भूख लागल बा या काथा सुनी इनके काथा सोहात बा ओ मां यार कह दे तू ये कोने आके भूखाइल बानी हम काथा ना बैठईती मैं तो जग भर भट क देलू मैं ना सिखा के हमरा भूख लागल खाली पूछता नहीं जा ओई में दीदी जी खाना खाई खाली पूछ के चल गनी तो कह दे तू के खइती ला जाके का रहे हो घरी ले के देवे के नहीं रहे ये के देवे के ना रहे ओई हो भगवान जी खाली पूछता नहीं जा जान जा हम खाई हमरा के भूख लग रहा और रहे तो एक बार गलती हो जाला रहे तो कथवा सुन लो माफ कर देन भगवान जी ए देबू कि ना तू अरे है तब के नहीं ह कैसन लड़ा के बड़गो खाइब ना तेरा पेटे में आग लगा रे मझिली जा जाके बुलावा आई हो दादा कने ऐसे ना करे के चाहिए पाप लागी भगवान के बोला के घर में कथा सुने खातिर तू खाए लगो तो का करी खाई ना भूख लागल बा यहां या काथा सुहाता बड़ा लड़ाकिन बाड़ू उतरते चल व्यवहार दिखा देलू अपन दिखा देलू उतरते नहीं तो अंजन के भोज बना के देव खाइए जा ढेर बड़ा अपने बा हां जा भागा आज से तारा हमरा होइयो गुल जानते नहीं खुद तू आई अंजन के काथा सुन ला हमारे संति तो ही ने भूख लागल बा नवा नहीं है उठवत काटो ता अच्छा काटल तार छोड़ा देव सरौ हेलो अरे मर्दे आवो सन हे जा काथा बैठल बा मर्दे हम बाजल बानी हेने तोनी के बालसन के मुंह फुलैले बालसन अरे पीह सन टाइम से काय बाबूआ जी कहां बते दिन पहले फोन रखी त इज्जत के अच्छा हम व्यवस्था कर देते दूगो आओ हम शाम के पियाब ना साला का टेंशन ले बोले मुर्गा उर्गा सब भुन जाता आओ अरे हई रला मर्दे हाउ ज्योतिषावा साला रूस गेल बा पियाला खातिर अब का हम बताइए ये काथा बैठल बा आगना में हाँ। उज्जा के मैं खाना खाती है दाल भात सब्जी काट के कैसन मेहरा ललबन जी भूखो अच्छा रौरा से धीरे से कह ये बताओ हेने हमार बात हाँ। सुनो पसंद के कइले हां हम ही ठीक बा पसंद करी जे लेकिन फोनो से तोरे न बतियात रे ना कहला कि ह तनी कह दी कि भूख लागल बाटे रौआ से भैया के बियाह ठीक भई रहे त फोनवा से त हमहु तारा से बतियावत रहनी त का तार बारे में हर चीज भूखल रही हम अरे भूखल ना रहू तो एकरा के हम पूछत ना नु रही कि तू का खाताड़ू का नहीं खात कब बेर खा लू कब का तना जल्दी तारा भूख लागेला पूछे गोला से कोनेवा तो कहती है कि हम ना खाई में कहती है कि हमरा के देलू है लोग ना काट के हम खा लेनी यहीं से और से आए दो मान ल कि रातियो के ना खइले होई अभियो ना खाई अब मुंह पे चपल मारवा के आदमी के कहिनु कि कथा बरथा ना होखी और तो अब हमारे में का दोष बा देखले बाबू जा तहन लोग करैले बालू जा तहन लोग
ई ना न कि हम अपन लभारवा से बियाह क के लिया देले बानी। उहे क के लिया देले रहती तो ठीक रही, तो रह ना देवे के पड़ी तो ओहू जाई कम से कम सिखा दी ऐसे ना करे के। ओहू खातिन तो ओखरी मुंह फुलैले रहू जा, जब कहनी कि ना हमर ओकरा से बियाह नइखे करे के या ओकरा से करम तो मुंह फुलैले रहू जा। एक जानी के टमाटर लेखा हेने गाल भइल बा, एक जानी के हेने भइल बा सेव लेखा। खूब जानी ना रौरा। चुप रह जा, कुल हम तहन लोग के जानत जा नहीं ठीक तनी ना। सब के कह दे पंडित जी के कि ना कथा बताओ या तनी सिखा दी रहन चाल कैसे रहल कथा वार्ता काहे ना होई सुन, कथा वार्ता काहे ना होई हम खैले बिया कि ना। ना खैले न बिया ऊ चल हमर संगे तू ही बैठिया, चल आव। फोन का एक बार अरे आव मर तू ही बैठ आव। चल हो सब बीत गइल भई गइल का करतनी जी दीदी। हाय हो माई अब हम मुई की जी हो दादा। हाय सब आदमी बोला हटा देहल आदमी आवत आ जाई। कथवा होई हई जाके भर थरिया खा लेलस। जाजी खाए। पता चल गइल ना जाजी छोड़ दी। हां होइसा ना चलिए ना गइल लाजा गइल ना। लजा गनी जाओ ना तो विकास का कहतड़न कि तू ही लोग नु करवैलू है लोग हमर गर्लफ्रेंडवा से करवा दे तो ना ठीक रहीत। बोले के मौका ना मिल गइल। अब माई कोनो गलती करी ना कहे के तो कहिए जा कि तोहन लोग कइलू जतला जा भोगा जा का करम। मैं हम का करिए कने हमर बियाह को के लिए शांत से रहतिया। हां होइसे आदमी को लाके क्वेश्चन लाला मर लेबे कोन माई बाबू ना सिखले तबे न हो। हां कि लाज ले आज मत आदमी करिए में खा लिया। हरारू के अथु में जन्म ले ले बानो त कातना बर्दाश्त करे के कैपेसिटी रहे के ना चाहिए। आदमी औरत जात में जन्म लेबे ना त कातना भगवान क्षमता देबे ना एकर कोनो क्षमते नहीं है। हां कि भूख 2-4 दिन बर्दाश्त नहीं के कर सकत लागत कि आइल बोजी का खही खाती। हमरा एकरा से हो गइल जैसे देखो बियाह निपटिए गइल नर ने तरहन के भेज भाज में एकरा से बोलम ना कहते खाइम ना चलो चलो चिल्लातिया। सुनी ना कने कि मन मिठाई उठे में मीठा मीठा भाई लिए उबाल के सरसों डाल के सब्जी बनवा देही। बनवा दो। मीट मछली तो बनी ना जानते बनी कि कौन दिन है बेफे अथु बाटे ना ना मीट मछली ना बनी बनवा दो। जाय दीजी माई के हथु चूल छुआ के या हमनी के एकदम अपना कपार से निफिकिर हो जाए ना का तो सुनी दिल जुटी हो छोड़ जे आवते आवते अपन रोहन दिखा देलस कहते खाइम ना भूख लागत त काहे ना हमरा के पूछलू हलो मैं लीजत ले लहलस पूछली नहीं हम गई नहीं घर में कनिया भूख लागल त कह तो कहते ना जी दीदी हमर भूख लागत टे तो हम जे हम 3 दिन ना खइले रही उतर रही ना खला दी अपन नैहर के वियोग में कि नैहर छूट गेल आदमी ना खला तो ओइसे ओकरा लागल त ना पूछले ओ खबू अब तोहरे के त दोस्त दे देलस। मुहे तो जाना नहीं कि ना हम खइले त यो ना खइया आखिर पूछले हई हई हमके का पता बकर पेटा में माता में पैसल बाड़ी छोड़ा ज्यादा ऐसन पतो हम ना देखनी है एक कने हुआ तू उतरलू हमू उतर ए दीदी सुनी ना पेट में लले मरले छोट के छोट खा लो या तो चिरते हो जा बुआ जी को हतरी जाए तो सरिये निकाल दी ओकर बकासवा मिले ओकर तो बकासवा खोले में डरे लगता जी हो डर हम मारबो करम यो जान ले हम ढेर सब कहियो करा के बुआ जी के दिए नहीं लुगावा वो लोग ये के आइल बटे का करी पहिरी के गाती बनी छोड़ दे तनी चलो हम दे दो जा चलो कनी के बकासवा में से निकाल दे ना अपन बहिनी कह दे चिरा सल या आवत दुनो आदमी देख लो जा दुनो गोती नहीं पहले दे दिया हां हां चल निकाल के दी तो नमस्कार प्रणाम हम निकलन सिंह हमनी का अपन टीम है हमनी के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो लाइक कर शेयर कर कमेंट कर बेसे कुछ दीप देख ले वीडियो फिर मिल बाय बाय। ये दीदी जानो तनी जबले हम रउआ में ना खाई ना तबले हमर पेटे ना भरेला जान जाए एक कन्ने आई त तार स्वभाव आ व्यवहार हटे हो हमर बाची जान लो हमो मन ना लागला दूसरा घरे जानी त चाय पानी देवेला दिन त ना पीला कोई ना बाक हमरा निक नहीं खलागो उहे ना कनी एगो हाउ आइल बिया के कौन जाते बिरादर या का या का नाही है ओही से ओका से हमरे एकदम बोले के मन ना करेला इच्छा नहीं के मन करत ओकर भात के पानी पिए के जान लो कोवर गिनबू कोवर देहो दिन दीदी ना देखो जाला खाए पियल दूसरा के ए दीदी गोतिया दे आदना है ये तहार तू दूर रह हमनी के ना माने नहीं जा तारा माने के माना दीदी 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 मत भगना भवानी के शादी के हमनी के ना मान नहीं जा ऐसे काहे कहत नहीं जा दीदी ऐसा ही कहवा तारू तू हमनी के का कहत नहीं जा हम कौन ऐसन बड़ गलती कर दिल भैया अरे प्यार करके शादी करनी तो गुनाह कौन कर देनी हो ऐसा प्यार हो हमनी के समाज में प्यार प्यार ना चलेला अगर हम ना शादी कैले रहती तो वहाँ के मर जाती ऐसे हाँ करे के पड़ा जान बचावेलू मर गई रहतन तो मर गई रहतन का जरूरत रहला जिंदा रहला के उनकरा हां वैसे भी तो मैं मुआ देलन हमने से मतलब मत रखा ठीक नु ई जाता सामान मैं तो मरिए न गइलो हमनी के दीदी कहाँ से हम उरा साथे खोती ऐसे बैठ के ई कुल सौभाग्य का कहला जी केहू के मिलेला ठीक नु सब कोई के बस के बात नहीं के ई सब सुख भोगल दीदी बहुत जोर से भूख लागल हमके खाना कम से कम काट के तो दे दीजिए ना छुए देता नहीं जा ना हमरे के घर में घुस से देता नहीं जा
रात की रोटी बचल हो जो खा ले हाँ जो जो उसका देबे न बिगाइबे न करी जो खा ले हाँ, ओकरा खा के ले। छुए देबे का दीदी हम बासी को सिखाई तो का खाइबे तो टड़का पड़ोस के दिखा दे में ना बनाई है ना किचन में घुसी है ठीक नु आओ तड़ी नाता जोड़े ये दीदी की जन कहीं को तो टूटना चाहती हमें फर्क ही नहीं के पड़ो का फर्क पड़ी हो जितना मवा चने के न जाने के खा ना खा हां ले पेट भर गेल पेट भर गेलो सुना ना एबरा मछरी लेवल जाई बना के खाई जी ई अपन दीदी छाना ले पहिले खाए के मर्द हाँ। घर में है नहीं को हाँ। तार बाटे उ अपन देखो का ऊ हमनी का करे से मतलब कौन ला डर बा हो अपन मरस त लाजर ले हाजर रहला लाओ तनी पियासी मछरी बंगूरी पियासी दोनों ले ले हम हाँ, आ दोनों छाने के मसाला में तरबर के खाए के बड़ी मस्त बंगुरिया रासा में डाल देबे के पेसी अच्छा हाँ हाँ छान के खाए के खा पियो मस्त रहो इज्जत से रहो का हो बिया को कैल में त खाइन जा पे हम जना ऊ सोचो अपना दिन रात के उड़ानी ढड़ानी ले खाया गुल कैसा हूं आई रही गमला मांगे फुआ जी हाँ। बगलिया के जन रहली नहीं जी हां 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 तो निकल पटाक से का हां कहते हम घर कुछ हई वो बोल के निकल गई कहते हम तारे कुछ जानते नहीं की हाँ बड़की के आइल बाड़ी चढ़ के नु तिलक चढ़ा के आइल बाड़ी गोई रहे के उठी के जाके पे ऊपर छले बाटे दांत हवा दोली में ये धोल आई हे दादा सुना ना जा तनी मरचैया काट दे में अचार डाल दियो सस्ता भइल बाटे मरचैया के नींबू आवा चार मंगा दी ना तो नींबू ना सब उ मसाला वाला नींबू वाला त डलाइबे करी मसाला वाला ताजी डलाई करे खाए लगे के भुजियल भुजियल के मसाला ना आ तेल डुबा के डाल देबे के ठीक नु हां हां और कुछ ले ले दी ना हो अपन ना जा तनी एथी करे पेट भर गेल राउर हां पेट भर गेला सुना ना हां बोली कहनी हनु कि आई हमर बहिनी है ठीक नु कर परीक्षा बाटे अच्छा हाँ 15 तारीख से परीक्षा बाटे ओकर तो ये जैसे जाई नजदीक बाटे ना जाए दी हाँ। घर द्वार बट नहीं तब का दिक्कत कौन के रहे के कमी बाटे अतना हमनी के घर दुआर बाटे चलो ठीक नु आज हम कितना बड़ी गलती कर दिले बनी अपन परिवार के बारे में ना सोचनी कि हमार परिवार कैसे जी अच्छा घर से हो कि आज हम दूध रावल जाता नहीं प्यार जवन न करा देवे यही से कहल जाला कि सोच समझ के प्यार कल जाला जे माई बाबू के दिल दुखावेला वो कबो खुश न रहेला अब तो ना जियल बनता न मरल बनता हमारे के अछूत लोग मानता वो के प्यास से तड़पाओ तड़वे अरे पागल ये क्या हो गई हां हमसे बात मत करी रौरा का भइल अच्छा ये बताई जी राहुल भौजाई हमरा के जवन ना बोले के तवन बोला तड़ी जा जवन ना कहे के तवन को तड़ी जा हम काहे छूत बानी हमरा के खाए पिए के नहीं के जा देते अलग हमरा के छाट देले बड़ी जा अरे पागल तो हम तोरा के कहबे कनी कि चल हैदराबाद ओहरे रहल जी त तू ही ना कहता लू कि नहीं हम घर ही चलब त घर ही चलब कहीं और नहीं की जा सकत भाग के अच्छा ये बताई बताओ कहाँ हमने के भागल चलल जी रौरा अब तो जा बताई भागल चले के बा जाए के बा अपन काम करे के बा कमाए के बा खाए के बा कोई से मतलब नहीं के हम तो अपन खुशी में देखो। खुद आग लगा लेने जवन बा मतलब कोई से एजे बा बाहर भीतर रहबू त कोई से कोनो मतलब नहीं के का करता के कहां से आइबा कोई से कोनो भौजाई के अपन काहे नहीं की समझावत काहे हमरा के लोग बोलत रहे ये अरे पागल रौरा से हम बियाह ना करते तो मर जीती रौरा हमारे प्यार में नहीं हाथ कटले बने ये सब कटले बने बताए अरे पागल अब हम का बताई तोरा के वो लोग के हम कैसे समझाई बताओ हैं ए जी हमारे से नहीं के बर्दाश्त होती लोग के ताना तो नहीं के बर्दाश्त होखत तो पैक करो या चलो चल जाओ हैदराबाद का कइल जाए हाँ ये घर में हमारे कोनो सुकून नहीं के हाँ तो सुकून नहीं के तो चल जब साड़ी तक- पैक करो या चलो का कर बुझे न कर सकी ना अब तारा खातिर हम का करी बताओ ठीक बा हैं हमने के बहुत दूर लेके चले कि जहाँ कोई हमरा के ना देखे काश के रौरे के देख के हम अपन परिवार के छोड़ के आइल बने अरे हमरा छोड़ देम तो हम के करे सहारा जिए पागल चलो चले के वहरे रहल जाई अपन जब अब हिंसा आई जा हमार बटल ही ना बा कि हिंसा आई जा नहीं खे एजा आवल जाई चलो कुछ कमा ले जाओ तिले कुल जौन भइल बा अभी फिलहाल के बात बा सब कोई भुला जाई फिर बाद में कोनो दिक्कत नहीं है ठीक ना रौरा नाम के हमारे मांग में सिंदूर गला में मंगलसूत्र पड़ल बा एकर कदर करम रौरा
हमारे के कबू केहू के सिखौला बनावला में मत छोड़ब, न तो मर जाए माँ। छोड़ के रही तो तारा के लिया काहे खातिर ये बताओ ना। हैं सब कोई के खिलाफ जाके तारा के लिया ही भाई बहन भौजाई माई बाप के ठोकरा के अरे पागल हम आ कौनो गए दिक्कत नहीं, कौनो दिक्कत नहीं है, हम भाई ना चलो चले के ना। जैसे रौरा पर हाथ धोइले बानी वैसे ही पूरा बुढ़ापा तक हाथ धोइले रह, मरते जिंदगी धोइले रह। हां ठीक बा, हमारे से मत भी छोड़ो, हम कपड़ा सरियाओ तो नहीं जाई। ठीक बा जा पैक करो आओ हम दिले आवत नहीं टिकट आवा तो ऑनलाइन ना मिल हो पाई अब जाके ले वहीं के पड़ी जनरल में चले के पड़ी। हम कसम चले गए तैयार बनी, हमरे को लेके चले। चलो ठीक बा हम एजे ले कटा लेतनी ठीक बा टिकट आवा ठीक बा तू रेडी कर कपड़ा लिखी छनबू कुछ ना चलो चलो इधर चलो आवो तो ज्यादा प्यार करे वाला तो अच्छा बानू, वो तो हमारे के समझो तड़ो ना दुनिया बाहर में जाओ, लेकिन हम गलती तो कैले बानी ना, माई बाप के त्याग देनी। ए जी राउर का कोटवा पैटवा कहाँ बा? बाप रे बाप कहनी कि तनी बढ़िया से करा के घर में रख दी चाची त तिरपाल यही तरह मैं कवतिया सर जाई। हाँ धान कटाए से पहले का दो भैंस के गवत नहीं के एगो तो ऐसा नलियार लेखा हो जाता खाना नु की कुछ कहे के नहीं के। पहले के इतना बढ़िया रहे कि दामात रहे पुअरा झरात रहे कटकोर बटकोर सबे में कुटा जाता है यही मटे है न तनी भैंस के अथी करे घासियो कहनी कि रोपी दहो 20 बीघा खेते बाटे या घासे नहीं खे रोपाते हैं 5 कट्ठा रोपा जाए तो ठीक न रही। दूसरा में लेहने आदमी गड़ के आवत ताटे हेने से हेने करत ताटे भिन गुलो कैसन लागत ताटे लसरैला फसरैला लेखा एकदम घर के आदमी नु काम करे में इ लोग के मन नहीं लागत। का हो बुजी का हो जा तनी गवतिया डाले हो मन छुआ हमारा में काहे छुआ कर तहरा में काहे छुआ तनी है दादा लगन मत करस भगवान की तू छुआए वाला काम कइले बड़ा हो हैं दूरे रह बोलो से एडजस्ट होइबे ना करी तब हम का करी बतावा जा। एडजस्ट ना का करे के बा ओकरा के लिया आइल में त रखाएंगे न बा त राख चाहे उड़ार चाहे कुछ करो से हमने की काम मतलब बा। खाना बनावे नहीं खोज दे ना खाए दे तड़ू जा तो फिर एक में ई रहे वाला तो काम नहीं हो तो कैसे होई कैसे चली बताओ। अच्छा तू ही बताओ एक में रहल जरूरी बा तू अपना मन से बियाह कइलो अपना मन से भागा कइलो तो तू सोच तारा रखे के बाकी नहीं के रखे के भैया और से बात कहीं तो भैया और तो रेडी हो गेल बन जा अब तो हम लोग मान जा काहे भैया लेके रेडी होला हमार गोतिनी देखो आज ले ओकरा के गोतिनी न मनले बानी ना मानम हमार एके गोतिनी एके देवर बावन जा जौन की मजलू तू अपना गोला होगी कमाए के भौजी कुछ पैसा कमा लेम तब बियाह कर आ के न कोनो जात बिरादर के उठा के लेला नाम न सवावत गांव समाज में तो इज्जतिया के स्विच ऑफ करे से तो अच्छा न बाटे कि तू अपन देखो हम अपन देखी जाय दे जवन भइल तवन भइल गलती बार-बार ना होला गलती एके आली न होला एकरा से पहले कोनो गलती भइल रहला कुछ नइखे कहे के गलती भइल के तू देख तू अपन गलती के तू देखो हम ना देख हम हमरा से बोला चला मत लेल बड़ा रखत रहत ये तो राख ना तो तू जाना हां तो बोले ना जेम बबुआ ओकरा से जान जई हो चलो जे ठीक हमारे आत्मा जुड़वा देले बड़ा मतलब रहे के मन नहीं खे एक में का ये नु चलो तब ठीक बा प्रणाम जाता नहीं हैदराबाद लिया के जा बन रह हैदराबाद लिया के जीवन हाँ तो आइल भी भाग परा के ना बढ़िया से रही तो भगवे न पड़ेबे करी कि रही चैन से इज्जत से रही तो इज्जत से बियाह क के आई। नमस्कार प्रणाम हम निकल जी हमने का अपन टीम में हमने को पारिवारिक वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करो यही सब के साथ विदाई के वीडियो फिर मिलेगी बाय बाय।